सब नोनी मन सन आए हन हमन हा अकलवारा के मड़ई। चलो तुमन ला मड़ई दिखा। देखो संगवारी हो, भारी मड़ई में बहुत भीड़ चलत हे। चलो आप मन मैं सीधा ले चलत हूँ डांग नृत्य की ओर। कैसे लागत तुम्हाला मड़ई में? अभी घूमे नहीं। अभी घूमे नहीं होगा। चलो, चलथन। अब अभी आप मन सुनहू हमर जगेश्वर दादा के मोहरी ला। अब सुनव हमर राउत मन के दोहा। तो संगवारी हो, एकर बाद राउत मन के दोहा सुन के हमन चल देथन मड़ई के तरफ, हमर कका मन संग। अउ संगवारी हो, एती मैं देखथों कि पूरा झूला उला लगे हे अउ एकदम लइका मन बर खेले कूदे के मस्त व्यवस्था हवे ए डहान मड़ई म। त संगवारी हो, अब झूला झूले के बाद हमन चलथन हमर कका के होटल के तरफ। अउ पूरा माहौल बढ़िया हे, तगड़ा अकलवारा मड़ई के भाई मन हे। अउ एती कका के दुकान हे, मोमोज खाए बर एती आओ बिल्कुल। फुल हे पब्लिक। कका, कैसे चलत हे? बढ़िया हे मड़ई हा। आज के मड़ई बढ़िया हे, बने लागत, बने भरा भरा लागत हे। यार जीजा मन घलो आहे तो भैया हे, अरविंद भैया। ठीक हे, मड़ई घूमो। अउ दुकान के नाम हवे भार्गवी मोमोज सेंटर, जेकर प्रोप्राइटर हवे हमर कका चिरंजीवी निर्मलकर जी। संगवारी हो, अब हमन चल देथन मिठाई दुकान के तरफ, जेती पूरा मस्त मस्त मिठाई ला देख के हमर मुंह मन में पानी आवत हे। अब एती हमर एक झन सब्सक्राइबर हेलो करत हे, ये दे हमर देवेंद्र भैया भी मिल गे। तो चलो लगातार चलथन हमन ह आगे मड़ई में। संगवारी हो, अब मैं आप मन ल दिखाने वाला हूँ कंदई मड़ई डांग, जेला मेन मड़ई डांग कहे जाथे। तो संगवारी हो, अब हमन कंदई मड़ई ला देखे के बाद चल देथन पूरा मड़ई म घूमे बर। अउ एती हमर गांव के एकदम तीर के मड़ई हरे, तेखर सेती हमर नोनी मन भी मिल जाथे हमन ला। बहुत झन इहाँ मिलत हे हमर पहचान के, जेन जेन ह मिलत जात हे, सब हेलो करत जात हे संगवारी। अउ संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो ह अच्छा लागत होही त लाइक घलो कर देव न गा, काबर हमन अतक मेहनत करके आप मन बर ये वीडियो लाथन। अउ जेन ह मड़ई नइ जाय सके तेखर बर मड़ई के वीडियो दिखाथन, त आप मन हमर चैनल ला भी सब्सक्राइब कर देव, काबर कि जल्दी से 1000 पूरा हो जाथे। अउ ये दे नोनी मन भी मिल जाथे, जेमन हमन ला हेलो करत हवे। संगवारी हो, माहौल तगड़ा हे यहाँ अकलवारा मड़ई के, भीड़ नहीं हे, थोड़ा देर बाद भारी भीड़ होही, तो देखत रहो अभी वीडियो। तो संगवारी हो, चलो अब रैंडमली आदमी मन से मिलथन मड़ई म। अउ एती हमर चाची मन भी आए हे हमर गांव ले मड़ई घूमे बर। अउ कुछ कुछ भाई मन भी मिलत हवे हमर गांव के, अउ आगे बढ़त रहेन तभे मिल गे हमन ला बड़ी माँ अउ दीदी मन ह। संगवारी हो, अब मैं दिखात हूँ रंग रंग के जे सामान आए हे मड़ई म तेला। नीलकमल भाई मिल गे, जिखर गांव के मड़ई हे। हाँ, नीलकमल भाई, व्यवस्था रखे हस नहीं? व्यवस्था हे। अरे, व्यवस्था नहीं हे भाई, ठीक हे, तो मड़ई ल मत घूमो, चल उधर। हेलो कर दो, हेलो। मड़ई में हमार भाई मिल गे हे। अउ भाई, कैसे मड़ई तुम्हार गांव में व्यवस्था तो ठीक हे नहीं? एक नंबर भाई। ठीक हे, तो रात का रुकहूँ तो कुछ व्यवस्था हे नहीं? बिल्कुल भाई, बिल्कुल रुक जा। संगवारी हो, अब हमन ह मड़ई में गुपचुप चाट सेंटर के तरफ चल देथन, विष्णु भैया के दुकान के तरफ। देख सकथो, एकर दू ठन दुकान लगे हे मड़ई म। अब फुल भीड़ हवे संगवारी हो गुपचुप चाट खवैया मन के। त चलो दीदी मन सन मिलथन। राम राम संगवारी हो। राम राम संगवारी हो, राम राम राम। Hello, hello. बाबा मन हवे, राम राम गा। भाई मन हवे, त भाई हो, कैसे लागत यार मड़ई हा? मजा नहीं आत का यार? अरे यार, चलो ठीक है भाई। अउ ये तरफ जावत जावत हमन ला कुछ भाई मन मिल जाथे खुर्दो के। सबो झन ला जय जोहार भाई। अउ ओकर बाद फिर आगे बढ़थन संगवारी हो। ए तरफ तो जावत जावत फिर हमन ला मन मिल जाथे गांव के नोनी मन ह। एदे नोनी मन हावे, हेलो। अउ एदे परवीन भाई भी हावे, जय राम। अउ ये तरफ लगे हे पूरा चश्मा वगैरह और लगे हे बहुत सारा फैंसी साग सब्जी मन के दुकान मन ह। देख लेवा संगवारी हो। चाची मन आए, दादा भी हवे, दे मड़ई आहे। घूम रहे गा? मड़ई घूम रहे? नहीं, ये अभी आत। अच्छा, चल ठीक है। तुमन घूम रहे हो? अच्छा, मैं घूम रही सब जना। चलो, चलथन हमन ह। ये तो रहिस अकलवारा के मड़ई, अब मैं जाहूँ आमदी के मड़ई। चलो ठीक है, चलथन फिर।